नाज़रीन, सेठारजा में जश्न ईद मिलाद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हवाले से मरकजी जामिया मस्जिद गोसिया का रैली निकती जेका मदनी चौक ते पहुंची जलसे की सूरत इख्तियार करे वही। उन हवाले से पेश है आशिक हुसैन की ये रिपोर्ट। बिल्कुल समूरी दुनिया के अंदर आमद रसूल के हवाले से खुशियों मल्हाइजी रही उन हवाले से सेठारजा में अजीम आली शान रैली निकती है। उन हवाले से अचो तो रैली में शामिल माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल कई। सेठारजा में असां जीअं ईद जी खुशियूं कंदा हुई, ईदनि जी ईद आहे ऐं ईदनि जी सरदार ईद आहे। इन जे लाइ असांजो तमामु बहितरीनु जुलूस निकितो आहे। असांजे शहर में अमन सां पुरसकून तरीक़े सां असां सभु मज़हबी तंज़ीमूं गॾिजी महबूब जी आमद मल्हाईंदा रहंदासीं ऐं क़यामत ताईं इंशाअल्लाह ताला। सलम लॻा या हबीबल्लाह, ये 12 रबीउल जो महीनो आहे, हज़ूर जी आमद जो ॾींहुं आहे। असां सभु गॾिजी ख़ुशियूं मल्हाए रहिया आहियूं। हज़ूर जे सदके असांखे जहान मिलियो आहे, रब रहमान मिलियो आहे। असां सभु ख़ुशियूं मल्हाए रहिया आहियूं। पूरी दुनिया जा मुस्लमान ख़ुशी मल्हाए रहिया आहियूं। अचो त सभु गॾिजी हज़ूर जी शान मल्हायूं, हज़ूर जी विलादत पाक मल्हायूं। अस्सलाम या रसूल अल्लाह या हबीब। उन्हनि जी मां त ईअं चवंदुसि वॾे में वॾी अॼु ईद आहे जेकी असां रैली जे सूरत में तक़रीरनि जे सूरत में मल्हाए रहिया आहियूं ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नात ख़्वानी करे रहिया आहियूं, अल्लाह जो ज़िक्र करे रहिया आहियूं। असां इंतहाई ख़ुशि आहियूं। नबी जो इन जे ई सदके असांखे इहे सभु ईदियूं नसीब थियूं आहिनि। इंतज़ामात कया विया आहिनि, सफ़ाई सुथराई ऐं ॿिया बहितरीनु इंतज़ामात कया आहिनि। ऐं मां मुबारकबाद पेश कयां थो हितां जी जेके टाउन कमेटी सेठारे अवाम के तो माशाल्लाह बेहतरीन रैली कढी वही है ईद मिलाद नबी के हवाले से। जी नाज़रीन, तमाम जो सेठारजा में निकतल रैली में शामिल माण्हुनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी हुनजो चवणु आहे त हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रुगो मुस्लमाननि लाइ न पूरे आलम में इंसानियत लाइ जेको रब आहे उन जूं ख़ुशियूं सभई मल्हाए रहिया आहिनि। कैमरा टीम सां गॾु आशिक हुसैन, धरती टीवी, सेठारजा।